प्रीतम लोहर। हमिन आवत रही बेंगलोर से मालदा अगर हमार ट्रेन रहे तो हमिन आवत रही तो 7 बजे गला सुनौलक ट्रेन। वो दूसरा ट्रेन से टक्कर होके हमर ट्रेन में लागलक तो हमर ट्रेन भी पलट गेलक। हिने पाँच छः उसन फोल्डिंग होके हुने गड़ा पाके पड़ गेलक। ट्रेन हमिन यहाँ मैजेस्टिक से चेक रही ट्रेन। हाँ, बेंगलोर मैजेस्टिक से ट्रेन थे रही गुवाहाटी एक्सप्रेस। तो वहाँ से आवत रही हमें सुपर 7 बजे आसपास। वहाँ उड़ीसा कर के पार होत रही से घड़ी जो का गाँव कहना, बाला गाँव ना का कहन, हाँ, बालेश्वर पुगली। से घड़ी वहाँ ट्रेन को टकराई के उन्हें फोल्डिंग होते होते, पाँच छः फोल्डिंग होते, उन्हें गड्ढा में पुग गेलक। तो गड्ढा में पुग गेलक तो मैं तो सबसे नीचे फेंका जाए रहो। तो निकल के देख ली हिने उन्हें तो ट्रेन पलट जाए, सगरे आदमी मन मरल रहन हिने उन्हें दुनिया भर के। तुम काय जन रहला? हमिन टोटल 14 जन रहे। 14 जन में तो सबके के लागे चोट, लेकिन एक जन के बगरा लाग रहे। सागर नाम के रहे, सागर खड़िया, ओकर डेथ होलक। और एगो राहुल नाम का रहे, मतलब धर्मनाथ नाम है राहुल के नाम से करिया, हाथ मन कटाए रहे, नस बने उंगली न के कहत हन से। और दादा मन हन से मन भी लाग हन, कांच मने ढुक जाए रहे। मोर भी यहाँ दड़ा में लाग हो आवत होते गोटा शरीर मन। घर आली वहाँ से हमें। वहाँ से घर कैसे आए? घर हुआ से बस धरली राती हरी तो आधा रास्ता ली तो और हुआ भी बस भी खराब हो जाए रहे राती बेला। तो वहाँ और 2-3 घंटा रुक के फिर उजग से और दूसरा बस अलग तो वहाँ से बस में चढ़ के और आली हम। नहीं, मदद नहीं मिल रही कि हमिन रोहित रहे तो कितना जन के बोला कि आओ के निकला के बोला निकलब, निकल के नहीं आवत रहे। और देर के कांदे के नहीं हो जाए रहे, सबके कांदत रही भी, निकल के नहीं आते रहे। लास्ट में और हमने ढुक के के निकला ली ट्रेन से। तो निकला निकल कमरी में बांध के के उठाई के लाइक लेली असली से खाली मन खाली उतर आई घड़ी धर दिलन और जब नीचे मढ़ाई दिलन तो उ जग से धर के हमें ना लेके गेली, एम्बुलेंस में ढुकाई दिली और वो मन लेके गेलन तीन जन। सागर के? हाँ, सागर के। और जे वो हाथ लाग रहे धर्मनाथ, वो भी ओकरे में ठूस के लेके गेली। तोरे के सामान मन रहे से? सामान मन बैग मन के तो आनली, बाकी बाद वो जे सागर डेथ होलक नी ओकर बैग मन तो कोनो नहीं मिलक। और मोर भी फोन मन, पैसा जे रही रहो फोन मन में से सब हेरा गेलक। और घरे से डलवाए रहो घरी पैसा मन भी, 2000 डाल दे रहन घरे से भी। ओहे दिन, ओहे दिन निकली जे दिन एक्सीडेंट होलक नी, ओहे दिन उ हॉस्पिटल पुगाई देली। और हमिन के तो पुलिस मन जाई नहीं देवत रहन, चले हमिन वहाँ से चल आली। ट्रेन में कि बस में? बस में आले हमिन। वहाँ से उड़ीसा से कलकत्ता कर बस में आली एकदम, उजग से उतर के फिर और सांझ घड़ी कर बस में आली। फिर यहाँ बुकली के बाद यहाँ माल बाजार में जाए रही, चेकअप वेकअप, एक्सरे मन तो कर लेन करे तो एखन दवाई बीरो मन देहन, सुई तुई लगाई के। एखन ठीक है, उतना दर्द मन भी नहीं होते एखन। सागर खड़िया तो एखन उड़ीसा में होने है मलागांव पाके मेडिकल में आने के लिए जा है आना था ना शायद से, मुझे तो पता ना कि फोन वन भी नहीं करे, फोन ना कर तो शायद आवत है नहीं कोई गिलन हुआ एखन ले आवत है नहीं मन। तो आज हमिन 10 जन आली, 10 जन में एक जन रूप बढ़ाई, वो हॉस्पिटल में एडमिट होलक और हमिन नौ जन यहाँ घर आली। डर तो बहुत है, डर के चलते तो और हमिन ट्रेन मन में नहीं आली, सीधा सीधे आराम से बस में आली।